श्री सुखमनी साहिब अष्टपदी नाई पौड़ी टी। भगवती भगवंत भगत का रंग, सगल त्यागे दुष्ट का संग। मन ते बिन से सगला भरम, कर पूजे सगल पार ब्रह्म। साध संग पापा मल खोवे, तिस भगवती की मत उत्तम होवे। भगवंत की टहल करे नित नीत, मन तन अर्पे बिसन परीत। हर के चरण हृदय बसावे, नानक ऐसा भगवती भगवंत को पावे। सचो भगवती सो आहे जंहिंखे भगवान जी भक्तिअ जो रंग आहे ऐं जंहिं त्यागियो दुष्टन जो कुसंग आहे। जो मन मां मेटे सभु गुमान, जो सभिनी में पसे एक भगवान, ॾिए सभिनी खे मान। जो संतन जे संग में पापन जी मैल सभु मन मां कढे, अहिड़ो ई भगवती सचो भक्त उत्तम मत में थो रहे। जो नित नियम सां भगवान जे शेवा में पाण खे धरे थो, जो मन तन विष्णु प्रभुअ जे प्रेम में अर्पण करे थो, जो हरिअ जा चरण पंहिंजे हृदय अंदर वसाए थो, अहिड़ो सचो भगवती श्री भगवान खे पाए थो। मन प्रबोध 5 खां 8 ताईं। राम नाम नव निधान, दुनिया धन समूरो दूर। नूरी गोबिंद गाए मना, कर न धंधो कूर। राम नाम ग्रंथ ज्ञान, वर्क की नवराय। नूरी गोबिंद गाए मना, दरवे शादर पर आओ। राम नाम जीवन ज्योति, अंदर उठी जगाए। नूरी गोबिंद गाए मना, कल कलेश मिट जाए। राम नाम अथी ठार, दिस अच्छे प्योकार। नूरी गोबिंद गाए मना, एक साईं करे संभाल। नूरी गोबिंद गाए मना, एक साईं करे संभाल। सदा शन विहार।
पुकार्या, पाए प्यास दिल में तिनके पुकार्या, व्याकुल विगाड़ी आहे नूरी निमाड़ी, व्याकुल विगाड़ी आहे नूरी निमाड़ी, संतन जे दर ते सदाय विकाणी, सदाय विकाणी, संतन जे कदमन सदा शल विहार, सदा शल विहार, संतन जे कदमन सदा शल विहार, सदा शल विहार, संदन रहम रोशन सदा रहा, सदा रहा, संतन जे कदमन सदा शल विहार, सदा शल विहार, संतन जे कदमन सदा शल विहार, सदा शल विहार, सदा शल विहार, सदा शल विहार। दया कर अची खोल दसवें द्वार, दया कर अची खोल दसवें द्वार, खोले खोले पंहिंजे मंदर में प्यार, खोले खोले पंहिंजे मंदर में प्यार, दया कर अची खोल दसवें द्वार, दया कर अची खोल दसवें द्वार। सूरत खे ऐसा जण शब्द में तू छाड़, सूरत खे ऐसा जण शब्द में तू छाड़, चाढ़े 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 एक आखर सिखार, चाढ़े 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 एक आखर सिखार, दया कर अची खोल दसवें द्वार, दया कर अची खोल दसवें द्वार। संतन समागम वठूं रहम रूहानी, संतन समागम वठूं रहम रूहानी, हित काल चक्कर में सब आहे फाणी, हित काल चक्कर में सब आहे फाणी, संतन समागम असांखे ॾेखार, संतन समागम असांखे ॾेखार, सफल जनम थिए करे दीदार, सफल जनम थिए करे दीदार, दया कर अची खोल दसवें द्वार। फाणी ही सब कुछ किया कंचन काया, फाणी ही सब कुछ किया कंचन काया, फाणी ही मंडल मोहिनी ही माया, फाणी ही मंडल मोहिनी ही
माया। ए जादूगर अच्छी लगाई को जादू, ए जादूगर अच्छी लगाई को जादू। कद मन में नूरी करी तू तकाबू, कद मन में नूरी करी तू तकाबू। दया कर अची खोल दस में द्वार, दया कर अची खोल दस में द्वार। खोले खोले पंहिंजे मंदिर में व्यार, खोले खोले पंहिंजे मंदिर में व्यार। दया कर अची खोल दस में द्वार। सूरत खे ऐसा जण शब्द में तू चाड़, सूरत खे ऐसा जण शब्द में तू चाड़। चाढ़े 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 एक आखर से खार, चाढ़े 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 एक आखर से खार। दया कर अची खोल दस में द्वार, दया कर अची खोल दस में द्वार। दया कर अची खोल दस में द्वार। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। श्रीमद् भगवत गीता अध्याय 12 श्लोक 13। वैर भाव खां जो रहे थो परे, ऐं सभिनी जो मित्र। अभिमान ममता बिना खिम्यावान, दयालु रहे जो सदा संतोषी। ऐं सुख में ऐं दुख में आहे जो समान, यतन में रतन जो रहे थो पके निश्चवारो। मन बुद्धि मुँह में जो अर्पण करे, सोई भक्त मुझो प्यारो, सोई भक्त मुझो प्यारो। जिजे की न कहीं खान कहीं खे जारे, ऐं चिंता खुशी का न्यारो। हसद नाहि जंहिंखे न की क्रोध को, सोई भक्त मुझो प्यारो, सोई भक्त मुझो प्यारो। इच्छा रहित जो पवित्र चतुर जो, ऐं चिंता बिना जो करे थो सुधारो। फल जी इच्छा सब पिछी जो करे, सोई भक्त मुझो प्यारो, सोई भक्त मुझो प्यारो। बिना हर्ष ऐं द्वेष त्यागे थो जो भलो ऐं बुरो। चिंता रहित जो न उमेदूं अॾे, सोई भक्त मुझो प्यारो, सोई भक्त मुझो प्यारो। शत्रु मित्र ऐं मान अपमान, थधि गर्मी ऐं सुख दुख सभिनी में समाभाव रखे थो। रहे राज़ी सब ते, निंदा स्तुतिअ में साॻी रीत हले थो। धन ज़र मिल्कियत बिना ऐं शांति को अस्थिर चित्त वारो। सब्र में रहे जो
सोई भक्त मुझो प्यारो, सब्र में रहे जो सोई भक्त मुझो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने सची अश्रद्धा वारो, वछे शरण मुझी सोई भक्त मुझो प्यारो, सोई भक्त मुझो प्यारो। अमृत रूपी ज्ञान अमल में जो आने सची अश्रद्धा वारो, वछे शरण मुझी सोई भक्त मुझो प्यारो, सोई भक्त मुझो प्यारो। ओम तत्सत। ये श्रीमद् भगवत गीता उपनिषद ब्रह्म विद्या योग शास्त्र जो श्री कृष्ण संवाद जो भक्ति योग वारो 12 अध्याय पूरो छो। नूरी ग्रंथ पेज 894 प्यार ही प्यार। प्यार ही प्यार अजब उनजो इसरार, प्यारी प्यार मैं सद सद बलहार। प्यारी प्यार मिले एक निहार, प्यारी प्यार गले मुंहिंजे जो हार।
प्यारी प्यार चिमके सब कमकार, प्यारी प्यार लालण जो लोहार, प्यारी प्यार अदियों ॾियो ना मयार, प्यारी प्यार उथी रूहड़ो रुआर, प्यारी प्यार ततल दिलियूं ठार, प्यारी प्यार पेई चवां बारंबार, नूरी लखवार लखवार। Love, only love. Love, only love. Wonderful is the marvel of love. Love, only love. Ever a sacrificial offering I am unto love. Love, only love. I aspire only for a single glance of love. Love, only love. A garland around my neck is love. Love, only love. In all my work there radiates love. Love, only love. The instrument of the beloved is love. Love, only love. O friends and companions, rebuke me not for my love. Love, only love. What makes the soul weep is love. Love, only love. That which cools the inflamed hearts is love. Love, only love. Love, only love. I repeat it again and again. I repeat it endlessly, says Nuri. मेरे प्यारे मुर्शिद, मेरे सतगुरु,
चाणूरमर्दनम् देवकी परमानन्दम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णा कृष्णा हे नन्दनन्दा कृष्णा कृष्णा आनन्दकन्दा राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्णा कृष्णा हे नन्दनन्दा कृष्णा कृष्णा आनन्दकन्दा कृष्णा कृष्णा हे नन्दनन्दा कृष्णा कृष्णा आनन्दकन्दा राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे कृष्ण गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्णा कृष्णा हे केशवा कृष्णा कृष्णा हे माधवा कृष्णा कृष्णा हे केशवा कृष्णा कृष्णा हे माधवा राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे कृष्ण गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्णा कृष्णा मुरलीधरा कृष्णा कृष्णा योगेश्वरा कृष्णा कृष्णा मुरलीधरा कृष्णा कृष्णा योगेश्वरा राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे कृष्ण गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्णा कृष्णा मनमोहना कृष्णा कृष्णा मधुसूदना कृष्णा कृष्णा मनमोहना कृष्णा कृष्णा मधुसूदना राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे कृष्ण गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्णा कृष्णा हे नन्दनन्दा कृष्णा कृष्णा आनन्दकन्दा कृष्णा कृष्णा हे नन्दनन्दा कृष्णा कृष्णा आनन्दकन्दा राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे कृष्ण गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे कृष्ण गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे कृष्ण गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे राधे राधे
गोविन्दा कृष्ण कृष्ण हे नन्दनन्दा कृष्ण कृष्ण आनन्दकन्दा राधे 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 गोविन्दा कृष्ण राधे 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 गोविन्दा हरे कृष्णा दादा श्याम हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम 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 हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम हरे कृष्णा हरे राम दादा श्याम मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं गुरुदेव जे कमल कदमनि में सिर झुकायां थो। तव्हां सभिनि प्यारनि वास्ते सॼे विश्व वास्ते आसीस पिना थो। तव्हां सभिनि जे तव्हां मां हिक हिक जे चरणनि में सिर झुकायां थो। हिन तव्हांजे दास वास्ते दुआ पिना थो। मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं ही संत जंहिंजो मां तव्हां सां अॼु ज़िक्र करे रहियो आहियां संत जयदेव हिन जो जनम 12वीं सदीअ में थिए थो। सभागो बालक जंहिं वायुमंडल में संदसि जनम थिए थो। मिठो वायुमंडल भक्तीअ जो वायुमंडल। नंढे हूंदे खां वठी संस्कृत ॿोलीअ जो अभ्यास करे थो। संस्कृत ॿोलीअ में होशियारु थिए थो। शास्त्रनि जो पाठ करे थो। शास्त्रनि जो अभ्यास करे थो। खेसि ख़ासि करे श्रीमद भागवत ॾाढो प्यारो हूंदो हो। श्री कृष्ण जूं लीलाऊं ॿुधंदो हो। सदा सुर्त चढ़ी वेंदी हुई के सभु कुझु विसरी वेंदो हो। मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं लंघंदो हो किथां कीर्तन जो आवाज़ जेकॾहिं संदसि कननि ते पवंदो हो हरे कृष्ण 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 हरे हरे। बसि संदसि पेर अॻिते वेंदा ई की न हुआ। वञी हिन कीर्तन में शामिल थींदो हो। पोइ भल 2, 3, 4 कलाक गुज़री वञनि खेसि का ख़बर की न पवंदी हुई। पंहिंजे शरीर जी सुध ॿुध विञाए छॾींदो हो नंढे हूंदे खां वठी। मुंहिंजा प्यारा भाउरो मुंहिंजूं भेनरूं उमिरि में नंढो आहे। शास्त्रनि जी विद्या वरितीअ ताईं संस्कृत विद्या में होशियारु आहे। नंढे हूंदे खेसि वीचार थिए थो मां जेकर निकिरां
मां जेकर निकिरां जुदा जुदा आस्थाननि ते वञा जिते श्री कृष्ण जी पूॼा कनि था, जिते श्री कृष्ण जा भक्त आहिनि, मां जेकर उन्हनि आस्थाननि ते वञी सिर झुकायां, उन्हनि आस्थाननि जी वञी मां आसीस पायां, मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, प्रार्थना हिकु ई संदसि दिलि मां वड़ी वड़ी ईंदी हुई। हिकु ई प्रार्थना कंदो हो, हे श्याम, हे कृष्ण, हे मुंहिंजा प्रभु, मूं ते हिकु ई आसीस कर त मुंहिंजो प्यारु, मुंहिंजो मोह हिकु तोसां लॻे, न ॿिए कंहिं चीज़ या ॿिए कंहिं रूप या ॿिए कंहिं माण्हूअ सां। ईअं चयो वञे थो, ही यात्राउनि ते निकिरंदो हो, हिकु हंधा ॿिए हंधि वेंदो हो, ॿिए हंधा टे हंधि वेंदो हो, खेसि को मकान कीन मिलंदो हो केतिरनि हंधनि ते, जिते ही राति जो विश्राम वठे, पोइ कंहिं न कंहिं वण हेठि वञी रहंदो हो, वण हेठि वञी सुम्हंदो हो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, साणुसि रुॻो हिकु करमंडल हूंदो हो। That was all that he possessed. वेंदो हिकु हंधा ॿिए हंधि, ऐं इहो क़ाइदो करे छॾियईं त कंहिं बि वण हेठि 2 ॾींहंनि खां वधीक न सुम्हंदो, 2 रातियूं सुम्हंदो, 3 राति वरी ॿिए कंहिं वण हेठि। खाउसि पुछाऊं, ईअं छो थो करीं? चवंदो हो, मूंखे डपु लॻे थो मथां कंहिं वण हेठि मां वधीक वक़्तु गुज़ारियां ऐं उन वण सां मुंहिंजो मोह लॻी वञे। मां नथो चाहियां त मुंहिंजो प्यारु, मुंहिंजो प्रेम, मुंहिंजे दिलि जो इश्क़ नथो चाहियां त कंहिंसां लॻे, हिकु कृष्ण सां, हिकु मुरलीधर सां, हिकु गोविंदा सां। वरी वरी पियो ॻाईंदो हो, भज गोविंदम, भज गोविंदम, भजो रे भाई गोविंदम, भज गोविंदम, भज गोविंदम, भजो रे भाई गोविंदम, भज गोविंदम, भज गोविंदम। हिकु हिकु कदम जेको खणे थो, छो त प्यादल वेंदो हो, हिकु हिकु कदम जेको खणे थो, प्रभु जो नाम पियो उचारे, पियो उचारे, पियो उचारे। असीं ॾिसो केतिरो वक़्तु वेठा आहियूं सांत में, या रस्ते तां पंधु कयूं था, या लेटिया पिया आहियूं, छा वेठा करियूं? मन पियो भिटिके, ऐं जीअं पियो मन भिटिके तीअं मन ते पियो मैल चढ़े। ही भिटकणु आहे, इट इज़ द कॉज़, उहो आहे सबबु, असांजो मन वञे पियो वधीक वधीक मलीन थींदो। को न को नाम खणो, जेको तव्हांखे वणे। ओम ॾाढो सेक्रेट शब्द अथव, शुरूअ खां वठी इहो शब्द अलाए केतिरनि खे इन शब्द तारियो आहे, भव सागर पार करायो आहे। ओम ओम ओम। ॿियो अखर जो भारत जे रूह ते उकिरियल आहे, राम राम राम। श्री राम ॼाओ तंहिंखां अॻु ही हो, नाम श्री राम खां अॻु हो। इन करे श्री राम चवंदो हो सभिनी खे त मूंखां वॾो अथव मुंहिंजो नाम। गुरु जन चवनि था न पंहिंजे बाणीअ में, ऊचा साहिब ऊचा नाम। साहिब खां मथे, राम खां मथे अथव राम जो नाम। नाम खे पकड़ियो, नाम खे पकड़ियो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, वक़्तु भरिजी आयो आहे। अलाए कंहिं वक़्तु सॾु थिए ख़बर कीन, केतिरा भेरा ओचितो सॾु थिए थो, केतिरा ओचिता मौत थियनि था। अजब लॻंदो आहे।
मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, इन करे नाम खे पकड़ियो, नाम खे पकड़ियो, नाम खे पकड़ियो। ऐं जयदेव नंढे हूंदे खां वठी इहो सबक़ु सिखियो। जेको जेको क़दम खणंदो हो, हिकु हंधा ॿिए हंधि वेंदो हो पैदल। 12वीं सदीअ में बसियूं कोन हूंदियूं हुयूं, ट्रेनूं कीन हूंदियूं हुयूं। शाहूकार माण्हू घोड़नि ते मुसाफ़िरी कंदा हुआ, ग़रीब माण्हू या ढगे गाॾियुनि में या पंधु। ही प्यारो पंधु कंदो हो, हिकु हंधा ॿिए हंधि, पर पंहिंजे आनंद में हूंदो हो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, पुरीअ में अची पहुतो आहे जगन्नाथपुरी। केतिरे वक़्त खां खेसि प्यास हुई त मां श्री कृष्ण जो दर्शन हली करियां जगन्नाथपुरीअ में। जगन्नाथपुरीअ में कृष्ण जो कारो पुतलो अथव। तव्हां शायदि अजब में पवो त ही कारो पुतलो लखनि खे कीअं थो छिके। लखा माण्हू एवरी ईयर, साल ब साल लखा माण्हू इन दर्शन लाइ वेंदा आहिनि। निकिरंदी आहे यात्रा कृष्ण खे खणी, गाॾीअ में खणी, पुरीअ जे जुदा जुदा रस्तनि तां हलंदा आहिनि। छा रश लॻंदी आहे, हज़ारनि लखनि जे तइदाद में माण्हू अची इकट्ठा थींदा आहिनि। हिनखे को थींदा आहिनि रथ यात्रा, रथ यात्रा। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, पुरीअ में अची पहुचे थो। पुरीअ में हिकु ब्राह्मण रहे थो। उन ब्राह्मण खे ॿारु थींदो की न हो, केतिरा साल गुज़री वञनि था। ही ब्राह्मण ऐं ब्राह्मण जी धर्म पत्नी ॿई सिकंदा हुआ त असांखे को ॿारु थिए। नेठि हिकु ॾींहुं मंदर में वञी अंजाम कनि था। कृष्ण खे चवनि था, कृष्ण तूं असांखे जे ॿारु ॾींदे त पहिरियों पहिरियों ॿारु असीं मंदर खे ऑफर कंदासीं तुंहिंजे शेवा में। पहिरियों पहिरियों ॿारु असीं मंदर में ॾींदासीं तुंहिंजे शेवा वास्ते। ॿिया ॿार भले असां सां रहनि, पर पहिरियों ई पहिरियों ॿारु असीं तोखे अर्पण कंदासीं। छो न इन अंजाम खां पोइ तुर्त खेनि हिकु धीउ ॼमे थी। इन धीउ ते नालो रखनि था पद्मावती। पद्मावती पद्मावती तंहिंखां पोइ इन्हनि खे पुट बि के ॼमनि था। पर पद्मावती जीअं वॾी थिए थी, उमिरि जी थिए थी, त पद्मावतीअ खे संदसि पिता जो पंडित आहे, ब्राह्मण आहे, खेसि वठी वञे थो मंदर में। ऐं श्री कृष्ण जे अॻियां ही पुरीअ में थी, हीअ ॻाल्हि पुरीअ में थी, जगन्नाथपुरी। श्री कृष्ण जे चरणनि में वेनती रखे थो त कृष्ण असां तोखे अंजाम ॾिनो हो त तूं जे असांखे ॿारु ॾींदे त पहिरियों ई पहिरियों ॿारु असीं तोखे अर्पण कंदासीं। हाणे हीअ असांजी धीउ उमिरि जी थी आहे, हाणे हिनखे तूं क़बूल कर, पंहिंजे चरणनि में तूं खेसि क़बूल कर। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ऐं चरणनि में क़बूल करण वास्ते के पूॼाऊं ॿूॼाऊं थींदियूं हुयूं। जीअं पूॼा कनि था, तीअं हिन खे, हिन ब्राह्मण पद्मावतीअ जे पिता खे, ऐं जेको मंदर जो चीफ प्रीस्ट आहे, मंदर जो मुख्य पुॼारी, ॿिन्ही खे उहो झूठो अची वञे थो। झूठो अची वञे थो, झूठे में सुपिनो ॾिसनि था। सुपिने में ॿई कृष्ण खे ॾिसनि था। ऐं कृष्ण खेनि चवे थो त हीअ बालकी त मंदर में न छॾे वञो, पर सुभाणे सुबुह जो तव्हीं वेंदा समुंद्र जे किनारे ते, हिकु आहे जो वेठो पंधु करे,
सुभाणे सुबुह जो उनखे हीअ बालकी ॾेई अचिजो। मां चाहियां थो त हिन बालकी जी शादी थिए उन सां, पद्मावती जी शादी थिए उन सां। इहो केरु हो? केरु हो जो ॿिए ॾींहुं सुबुह जो समुंड जे किनारे ते पंधु करे थो? इहो हो जयदेव। जयदेव पंहिंजे मौज में, पंहिंजे ध्यान में, पंहिंजे मस्तीअ में केतिरा भेरा पंधु कंदो, गीत ॻाईंदो वेंदो हो, गीत ठाहींदो हो, संदसि कंठ चकर खुलियल हो। अच वञ पियो करे उत, तॾहिं ही ब्राह्मण अचे थो ऐं हिन ॾे निहारे थो ऐं खेसि चवे थो तव्हीं जयदेव आहियो छा? हुन चयसि हा मुंहिंजो नालो जयदेव आहे। चईं त श्री कृष्ण जो हुकुम थियो आहे त मां पंहिंजी धीउ तव्हां वटि छॾे वञा, हुनजी शादी तव्हां सां थिए। जयदेव धिॼण लॻो, ॾकणु लॻो, मुंहिंजो शादीअ सां वास्तो ई कोन्हे, मां गृहस्थ आश्रम में नथो घरणु चाहियां, मां वैरागी पुरुष, कॾहिं किथे कॾहिं किथे, न को मूंखे घरु आहे, न को मूंखे घाट आहे, न का मूंखे मिल्कियत आहे, मां गृहस्थ आश्रम में घिरणु ई नथो चाहियां। घणो ई हुनखे सम्झाए थो ब्राह्मण खे। ब्राह्मण चए थो पर मां छा करियां? हीअ वस्तु कृष्ण जी हुई, कृष्ण खे असां अर्पण कई। कृष्ण न रुगो मूंखे पर मंदर जे वॾे पुॼारीअ खे इहे इंस्ट्रक्शन्स ॾिनियूं आहिनि त हिन पद्मावती शादी तोसां थियणु घुरिजे। जय असांखे कृष्ण जो मञिणो आहे। पर जयदेव पियो चए कृष्ण छा बि चवे तव्हांखे, मूंखे थोरो ई चयो अथई ऐं मां वठण लाइ तयारु। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, केॾे वॾे डिस्कशन खां पोइ, अलाए केतिरो वक़्तु हिननि जो डिस्कशन हलियो, केतिरे वॾे डिस्कशन खां पोइ हीउ पिता पंहिंजे धीउ खे चवे थो त हीउ छा बि चवे, तूं हाणे हिन जी आहीं, हिन खे छॾिजांइ न, तूं हिन सां हल अहिड़ीअ तरह ॼण त तुंहिंजी हिन सां शादी थी वई। शादी बराबरि कोन थी, छाकाणि हू हथियार कोन हो, पर तूं हलजांइ ईअं ॼण ही तुंहिंजो पति आहे। तूं संदसि पाछे वांगुरु, बी लाइक हिज शैडो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, पिता त हलियो वियो, पिता हलियो वियो, ही जिते वञे जयदेव पुठियां हीअ पद्मावती पई वञे। घणो ई पाण खे छॾाइण जी वीचारी कोशिशि कई, पर छॾाए की न सघियो। नेठि खेसि बि प्रेरणा पई त शायदि श्री कृष्ण जी इच्छा आहे त मां हाणे गृहस्थ आश्रम में घिरां, मां घणो वक़्तु ही वैरागी थी रहियो आहियां, शायदि कृष्ण जी इच्छा आहे, ईअं क़बूल करे थो। हिन बाल राति अची पई आहे, राति जो हो बालक चवे त मां, हुन चयो मां वण जे हेठां वञी सुम्हंदुसि। चई मां वण जे ॿिए पासे वञी सुम्हंदसि, पर मां तोखे छॾींदसि की न, मुंहिंजे पिता जो ईअं मूंखे हुकुम आहे। नेठि हिन खे क़बूल करे थो, हिन जी शादी थिए थी पद्मावतीअ सां। पद्मावती बि हिकु भक्तियाणी हुई। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, बेशक जयदेव जी शादी हिन सां थिए थी, बट ही नेवर रिपेंटेड। कॾहिं बि हिन ईअं की न चयो त ही मूं छा कयो, मुंहिंजे क़िस्मत में छा थियो, या ख़ुशि हो, ख़ुशि हो, छो त इहो श्री कृष्ण जे इच्छा मूजिबि थियो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, पोइ ही जयदेव चवे थो त हाणे ज़ाल मिली आहे, हाणे घरु ठाहिणो पवंदो। झोपड़ी ठाहे थो, झोपड़ीअ में रहे थो, पोइ कीअं न गृहस्थ आश्रम जा फर्ज़ पालन करे थो। पोइ मसु कलम वठी अचे थो, संस्कृत में होशियारु हो, गीत संत मुख मां पिया ईंदा हुआ। इन हालत में जगन्नाथपुरीअ में जॾहिं आहे, पद्मावतीअ सां गॾु रहियो पियो आहे, हिन खे गीत गोविंद लिखण जी जो आरंभ करे थो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ही लिखे वेठो,
लिखे कीअं वेठो, पहिरीं ॻाईंदो हो, कृष्ण खे प्रार्थना कंदो हो, कृष्ण तूं लिखजांइ, मां असमर्थ आहियां, मां इहो कमु करे कोन सघंदुसि, कि जंहिं तूं अची मूंखे ॾिजांइ उहे अखर, मां उहे वेंदुसि लिखंदो। पोइ संदसि मुख मां पहिरीं ॿाणी निकिरंदी हुई, उहा ई लिखंदो। हाणे जीअं वेठे लिखियई तीअं ॿाणी निकिरे थी मुख मां, त राधा रुसी वई आहे कृष्ण सां। राधा चएसि थी तुंहिंजी दिलि ॿियनि गोपियुनि सां आहे, तूं वञी हुननि सां जेकी वञई वञी कर, मां तोखे आज़ादी ॾियां थी, मां को तोखे ॿधी थोरो ई वेठी आहियां, जीअं तोखे वणे तीअं वञी तूं, मूंखे बि जीअं वणंदो तीअं मां कंदुसि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, तॾहिं कृष्ण हुनखे परचाए थो, चएसि थो राधा राणी ईअं न कर। ऐं कहिड़ा अखर अचनि था हिन जे मुख मां, अखर अचनि था त राधा राणी तूं मुंहिंजे मथे ते, तूं मुंहिंजे सिर ते पंहिंजा कमल चरण रख, त मूंखे आसीस अचे ऐं मां सम्झां त तो मूंखे माफ़ कयो आहे। इहे अखर निकिरनि था हिन में। पोइ चए थो त इहे अखर मां लिखां कीअं, इहे अखर मां कीअं लिखां, इहे अखर त बेइज़ती थींदी। कृष्ण जे मथे ते राधा रखे पेर, इट शुड बी दी अदर वे, भई कृष्ण सां परची वेई, पोइ कृष्ण पाण पंहिंजा पेर हुन जे सिर ते रखिया। तॾहिं पंहिंजे ज़ाल पद्मावती खे चवे थो, पद्मावती हींअर मां थोरो थकल आहियां, मां वञा थो हींअर सनानु करणु, नदीअ में सनानु करे अचां। पोइ त पद्मावती चएसि त मां मानी तयारु करे रखी आहे, तूं सनानु करे अची त पोइ अची पहिरीं मानी खाइजांइ, पोइ भले जेको कमु तोखे वणे सो तूं कजांइ। अञा ई वियो मस आहे जयदेव सनानु करणु, अञा वियो मस आहे, थोरनि 3-4-5 मिंटनि खां पोइ वरी मोटी आयो आहे। पद्मावती चएसि एतिरे में सनानु कीअं तूं करे आएं? तॾहिं चएसि थो, जयदेव चएसि थो त मूंखे वाट ते को ख़्यालु आयो, सो मूंखे लिखिणो आहे, मतां उहे अखर मूंखे विसरी वञनि, इन करे मां सो मुंहिंजो इहो कलम मूंखे मस ॾे, ऐं जेकी मूं लिखियो वेठे उहो मूंखे ॾे त मां उहे अखर लिखां। पद्मावती चयो उहो त हिन जो कमु ई इहो आहे, ओचितो कॾहिं कॾहिं राति जो उथी चवंदो आहे मूंखे के अखर आया आहिनि, यकदमि लिखंदो आहे। सो हिन अॻियां कलम रखियईं, ही रखियईं, हिन अखर लिखिया, वरी ही निकिरी वियो, चई मां वञा थो सनानु करणु, सनानु कर। जयदेव मोटियो जॾहिं सनानु करे त ॾिसे त के अखर लिखिया पिया आहिनि जेके हिन लिखिया ई न हुआ, अखर लिखिया पिया आहिनि। तॾहिं पुछाई त हीअ अखर कंहिं लिखिया आहिनि? पद्मावती खे चयो तई आया न, 2-3 मिंटनि खां पोइ ताईं निकिता, वरी 2-3 मिंटनि में तव्हीं मोटी आया, तव्हां चयो त मूंखे को वीचार आयो आहे ऐं मां उहो लिखणु थो चाहियां, पोइ वञी मां सनानु कंदुसि। तॾहिं जयदेव सम्झो त हीउ कमु कृष्ण जो आहे ऐं हीउ कमु ॿिए कंहिंजो कोन्हे। साॻिया अखर जेके हिन खे आया मुख में, से साॻिया अखर लिखिया पिया हुआ त राधा राणी तूं कृपा करे पंहिंजा कमल चरण मुंहिंजे सिर ते रख, त मां सम्झां त तो मूंखे माफ़ी ॾिनी आहे ऐं तो मुंहिंजा ॾोह गुनाह सभु माफ़ कया आहिनि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, अजब में पइजी वियो जयदेव त ही त करामत चइबी। ऐं पंहिंजे धर्म पत्नीअ खे चवे थो तूं सभागी, कृष्ण पाण तो वटि आयो, मां ओॾी महिल कोन हुउसि, मां हुजां मां बि कृष्ण जो दर्शन करियां, जेकर तोखे दर्शन मिली वियो मूंखे अञा कोन मिलियो आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, हिकु पंहिंजे इन गीत में ही लिखे थो जयदेव, 12 कैंटोज़ अथसि, उन्हनि मां हिक में लिखे थो, चवे थो
थधी हीर लॻे पई, थधी हीर लॻे पई जमुना किनारे। जमुना किनारे जो ज़िक्र थो करे, चए थो थधी हीर लॻे पई जमुना किनारे, कृष्ण बीठो जमुना जे जल ॾे निहारे। कृष्ण बीठो आहे, बीठो जमुना जे जल ॾे निहारे, थधी हीर पई लॻे, थधी हीर लॻे पई जमुना किनारे, कृष्ण बीठो जमुना जे जल ॾे निहारे। संदसि दिलि मंझां, कृष्ण जे दिलि मंझां, संदसि दिलि मंझां उथे हिक ई पुकार। कृष्ण जे दिलि मंझां कहिड़ी पुकार पई उथे? हिक ई पुकार। संदसि दिलि मंझां उथे हिक ई पुकार, आजा आजा मुंहिंजी प्यारी, मुंहिंजी बुख अची तूं उतार। मूंखे बुख अथई, मूंखे बुख आहे तुंहिंजी तुंहिंजी। ॾिसो प्रभुअ खे, भॻवान खे पंहिंजनि भक्तनि लाइ केॾो प्यारु आहे, केॾो प्यारु। असीं बेशक चवंदा आहियूं असांखे प्यारु आहे भॻवान वास्ते, पर छा त प्यारु आहे भॻवान खे पंहिंजनि भक्तनि वास्ते, उहा परूर असांखे पवे थी न गीत गोविंद मां। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, इहो लिखी उथे थो ऐं माण्हुनि खे ख़बर पवे थी, ॻाइनि था गीत गोविंद। छो न राजा, ओडिशा जो राजा, जगन्नाथपुरी आहे ओडिशा में, ओडिशा जो राजा उहो बि शाइर हो, कवि हो, उहो बि संस्कृत में होशियारु हो। छो न उन बि अहिड़े क़िस्म जो गीत गोविंद, उन जो बि नालो गीत गोविंद, गीत गोविंद लिखियो, गीत गोविंद लिखियईं। पर ॾिठई त मुंहिंजे गीत गोविंद खे केरु निहारे की नथो, ऐं सभु पिया जयदेव जो गीत गोविंद। तॾहिं खेसि दिलि में ख़्यालु थियो ऐं चयईं पंडितनि चयसि त तूं ॾिस त सही हिन छा लिखियो आहे, छा त हिन में ऊन्हाण आहे, छा त हिन में भक्ति आहे, छा त हिन में प्यारु आहे, पढ़िजे थो, ॿुधिजे थो, अखियुनि मां ॻोढ़ा ॻरी था अचनि। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, राजा चवे न ईअं कीअं थी सघे थो, मूं लिखियो आहे, मुंहिंजो किताबु पॉपुलर थियणु घुरिजे। पोइ नेठि फ़ैसिलो कनि था त असीं मंदर में ॿई रखंदासीं, गीत गोविंद राजा जो, गीत गोविंद जयदेव जो, ऐं दरवाज़ा बंदि करे छॾींदासीं। कुझु वक़्त खां पोइ खोलींदासीं, ॾिसंदासीं त कहिड़ो पुस्तक कृष्ण क़बूल कयो आहे। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, दरवाज़ा बंदि थी वञनि था, को बि अंदरि घिरे की नथो। कुझु वक़्त खां पोइ वञी खोलीनि था त ॾिसनि था त जयदेव जो किताबु, जयदेव जो गीत गोविंद हिन राजा जे गीत गोविंद जे मथां रखियो आहे। हूअं ॿई रखिया हुन जे अॻियां, हींअर हू चुरी ईअं चवंदा आहिनि त कृष्ण पाण मूर्तीअ मां निकितो ऐं इहो कढी मथे। राजा खे ॾाढो दुख थिए थो, राजा खे हसद थिए थो, पर पोइ जॾहिं खेसि चवनि था तूं भल ॿुध त सही मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, जॾहिं ॿुधे थो तॾहिं पाण सम्झे थो त, पर संदसि दिलि में दुख, तॾहिं चवनि था त श्री कृष्ण जयदेव खे सुपिने में अचे थो ऐं जयदेव खे चवे थो त हिन राजा खे तूं राज़ी रख, हिक हिक कैंटो में तूं हिकु गीत राजा जो भल विझ, भल विझ। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, त हींअर जंहिं रूप में असांखे मिले थो गीत गोविंद, तंहिंमें गीत आहिनि जयदेव जा, पर हिकिड़ो गीत उन्हनि सभिनी में आहे राजा जो। मुंहिंजा प्यारा भाउरो, मुंहिंजूं भेनरूं, ॻाल्हियूं त घणेई, पर वक़्त में जो अची पूरो थियो आहे। ॻाल्हि जो धाॻो हिते रखां थो, जे प्यारे प्रभुअ जी इच्छा हूंदी त वरी ईंदड़ विस्पति ते
वधीक इन जो वीचार कंदासीं, हिन संत जो, हिन भक्त जो, जंहिंजी हिकु ई सिख्या हुई त प्रभुअ जो नाम न विसारियो। प्रभु जो नाम अथव सभु कुझु, जीवन जो परम खज़ानो अथव नाम प्रभुअ जो। दिलि जे अंदरि प्रभुअ जो नाम, हथ सां दुखियनि दरिद्रनि जी सेवा, इहो ई असांजो काम। शल इन्हनि थोरनि अखरनि में असीं पंहिंजी जीवन ॿधी असीं पंहिंजी यात्रा सफल करियूं, सफल करियूं, सफल। ओम ब्रह्म कृपा ही केवलम, कृष्ण कृपा ही केवलम, गुरु कृपा ही केवलम। ओम शांति शांति शांति। प्रभु तेरी ही कृपा से सब काम